তোমার পিলা কে গলা আমার পিলা কেন আমার পিলা আমার পিলা নানো হেটা কি আমার পিলা বলছি দেখতো এটা তো আমার সান করার পিলা আমার বাবু তো ছোট যে দেখতো কথা আজ মন কর মা মুশকিল লোক বুড়া বুড়ি চোখে চোখে গেল কেন্দারি সান ঘরের পিলা কেন কি গলা হলে কহ হলে মহামসিল লোক টেবো কাহে কোহানি বুলারে পুলিশ কিন কিনার গেছি ফ্যান বাদল যে ঘেরে আনছে এটাকে ঢাবি তাকে বলছে পড়ে পুরা দিলে ক্লিয়ার হয়ে যাবো কামটি বাদল প্যান করছে সব বেলে কানা কহবো লোক তিন দিনটা কহার পুনে পুলা দেনি কা কাটা টেনশন নটবো দুই টেন নকে কহার পুনে দে ওই হো 2000 বড়িটাকে পুরাবে কা করব দেখো যোগিনী বাদল বাল করছে যে ভুজি ভুজিয়াটি দেবল সিনা বো লোকজন কহেমি মুই দে মাঝি লোকজন খালি খন তো তুই হরে পিলা টেকারু কাঁ করছি পিলা করবো খবর কর কম লাগিছে কবার 2 দিন করলে লাগনি যে আমকো ইটা দিন রচি লাগবো হয়েছে ভরসে ঘর ইটা রহি যে শুই বসি খেয়ে নি দেবা কি মানে 2-4 লোক মুড়া বলে করে দেবা কামকে বলছে বো ভোজি ভাতি মদ প্যান নি দেবা কা কহেমি ন দেবা যে মই হাজিন কে নি পারে মোর কাম কর গুড় দুচি করে কা অলগা কাহে কই দে ওই বো কাহে কইলু কেন না কলু দেখ দি জলদি কহ কাকে 2 লোক কে কইয়া গলিব কি হে নি মুড়া কর কম করবা के काजे पारो छुआ जने जो कहबो जा मैं नी पार न भाई गुंजरे घाटे तिने दिने बेले कहले करि नाही पछे लोग यानी केन खनसे को इमन को लोगो बाबे जने बुआ पहला मत जन देखो कंदा लोग नी मिलबे जे सुन तो मनुष्य पिला नेले मैं टुकेले लबे चलबा के कहत मैं हाजी टुकेले बोले हाजी नी मिली जिबे का बोलछु मैं हजी टुकेल बसी ऊपर का करि पारबे के कहत मनोज पिला दे चिता खंजे काम का बेड़ा चा केतेरा हले बे कहत हले निहला बे 4-5 लोग निले केन हबो बाप रे हो 2000 टके 4-5 लोग ने बहुत की टवा ए बुआ हटकी डोंगा बोलसी एटा कते बुआ आनर कथा पर जो बोला काहे करे बोला मैं नी करू हंता बोले बुधवार दिन का रेडी थी बसिने बाहर बो जल्दी सकालु ठोका बना नी करबो न मत पेंट के निकल जीबो हो बल दा बाल न के ए बुआ तोते के हलाबो ई बुआ सेडा हमर इटा रहे सोजी कान टिके को जो मार देना तिकिनी बने कोने ने पको जिताके ई बुआ मैं सेने 5टा भूतीर बुर की देलु ना केनता कर्मी हानि कह तू ही गंदा करू मुई करे जानसीबो मोर मुर्जे उरगुडे पको जे दुईटा फिर आनी के नेबो बोले हेबा गोटे हदे मंगा थबो एडजस्ट करता देखमान पछे सब इटा एकला थाबी मादे चिंता नि कर हला गोटे खाली अनबु जातो देखमा घे देखलो पोहे निजे क्वार को बोले केनता खेबार के मिलला पीबार के भी केनता करी सल्ला जे मैं तो नि सरी पारे ना बोलतोले मोंडे दे तो केते होचे जे तो टार के देबे 40 टका अन्ना अछि न आरो बुआ को 2 दिन क्वार को 40 टका अन्ना छिनो इटा देख की खाली मत पीछु बतुई जे सुन 100 टका का थबो पछे क्वार कम को काटतो न हे फालतू के हसिन तो